कमर लचकाई तो कमर लचकाई तो दिल सारा का रही लेला कमर लचकाई तो यूपी बिहार रही लेला काय बहनी का कहती हो हाँ वो बहनी हाँ बहनी बैठा हाँ हाँ कहाँ गए रहलू है बहनी हाँ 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 बड़ा ढेर दिन पे आए हाँ बहनी बैठा बैठा हाँ हाँ बहनी हाँ कहाँ बताई बहनी हम हो रानी है नहीं घर में हाँ भैंसिया हो दू गलवा के दे के चल गई है ये बहनी तनी सो घूमे खातिर तनी बाजारी हाँ कहनी है तनी 2-4 गो साड़ी ले ले हाँ तनी राशन पताई ले बहनी खत्म हो गई बाटे हाँ बहनी आ करी बाद से ले के अनी है हाँ आ तनी बैंकों पर न जाए के रहल ह बहनी आ तनी बैंकों पर जाए के रहल ह 2-4 हजार रुपया तनी उतारे के रहल ह बहनी कहनी है उतारे ले तो है कर्जवा वालन को कर्जवा भराई जाए हाँ बहनी कपारे पर चढ़ल रह तना सहे बहनी का बताई हाँ बहनी एकदम कपारे पर चढ़ल रह तना स हाँ एगो तो आवेला हूँ समूहिया वाला ये बहनी आई के है तरला पाके देने बहिया पकड़ लेला ये बहनी कुछ बोला नहीं जाला हाँ बहनी लाजन कुछ बोला नहीं जाला बहनी वहीं से कही ना कि पहला ही पैसा वैसा उतार के रखले रह कि जब दोगानावा आई ना बहनी वो मऊघानावा तो गब दिन है ही तरह उठाए के फेंक दे पैसा मुहा में कि तो गलवा अपने ले के दूर ही से चले जाए हाँ बहनी का बताई 10 बजे राती खिना आवेला हाँ बहनी 11 बजे कबो 10 बजे राती कहीं करो कायदा भइल बहनी है समूह लिहले का बहनी का बताई आवेला गौवा के लोग ऐसे टुकड़े देखेला कि है समूहिया वाला का करे आवेला रतिया में दिनवा में अइबे नहीं करेला बहनी हाँ यही से बहनी हम पहले ही से पैसा वैसा ले आई के रख लेनी आई अब गोने लाग ले पानी है बहनी कि अब की बार समूह नहीं निकालो बड़ा दुर्दशा हो जात माँ बहनी हाँ जब उठला लिया मार के बहनी आ चले नी कि नहीं तो समूहिया वाला देखी के पगलाई जाना सब हाँ बहनी पगलाई जाना सब बहनी पीछे पीछे चले न सा गाड़ी लेके हाँ कहिया से कि ना देबू पैसा हमार दे ही अब का बताई बहनी अब सोनी के बतिया पेटवा पल्ला हो जाला हाँ बहनी कपड़ा टन करे लागेला हाँ बहनी वही से कहनी जाए के उतार के पैसा दे अब करीबात से समूहिया अब खत्म हो जाए हाँ बहनी आई 2-4 गो पाड़ी बाड़ी 100 एगो पाड़ा बाबा हाँ उहे चराई रखी के बाकी अब नहीं समूह में बे बहनी आई दूधवा दूही के काम चलाई ले अब नहीं उतारब समूह एकदम मुझे आई गई नहीं बहनी का बताए एकदम बहनी चल हम तनी चली भैंसिया के दूहे के भाई बहनी चली हाँ चली बहनी के हम तनी दूह ले